हेला बहुत भूख लगलानी मामा केते बेलू उठिलिनी एते काम सारलिनी माँ भूख लगुची बा चटनी बनैच दच्छा बनौच बाबा को खाइते देल हाँ माँ आ मो पाई गबा बनौच सेम कर माँ तुमको दशा करवा क्या सिखेची माँ बाबा मामा दच्छा करी जानलानी गुड़ियाटा आवरी करबो की बा मु खाइबिनी बा रखी दियो मिछोटारे कहती रखी दियो बापा एते कहीं करू बा बंद कर दियो बा बंद कर दियो चटनी नहीं कि चल हाथ देव राति देवी दोसा खाई राति देवी दोसा तरकारी राति आमे दुकान जीवा खाइते कने बाबा प्लीज ओके जीवा हो जा चटनी नहीं जदि चल मोर मार फर्स्ट रैंक रे थिबी ताले आमे जीवा ओके हां ओके चटनी नहीं चल चटनी चटू साइड करो खई तावा ऊपर रखी दियो नियो चटनी जगह है तेल लगेबो चटनी रेडी कौन चटनी बनी आज बिलाती टमाटो ता देहरे कौन मिसई तिलो बादाम आउ कौन बिलाती भुसुका पत्र आउ धनिया पत्र पियाज लसुन शुक्ला लंका